आई भैया, हम नितेश तिवारी तमाम भोजपुरिया श्रोता समाज के बंधन अभिनंदन करते हुए चरण छू के गोड़ लागत भैया। हमरा आशा ना बल्कि पूरा विश्वास है कि पहले लेखान भी रउआ लोग के प्यार दुलार मिली। आज हम अपना टीम के संग आ गए बनी रिकॉर्डिंग में। नाल पर हमारा साथ दे रहल बनी अर्जुन चाचा जी छपरा बिहार से। बोर्ड पर हमारा साथ दे रहल बनी सुखेंद्र चाचा जी छपरा बिहार। झाल पर साथ दे रहल बनी सुरेंद्र चाचा जी सिवान से। और स्टूडियो में रिकॉर्डिंग पर साथ दे रहल बनी रामाशंकर भैया बागी बलिया से। काई सबसे पहले कोनो भी शुभ कार्य करे से पहले भगवान गणेश के बंदन अभिनंदन कोई जरूरी होला। खुद गोस्वामी तुलसीदास जी जब रामचरित्र मानस के रचना कोई नहीं तौना बेरा वहां के जो पहला श्लोक लिखनी तौन भगवान गणेश के वंदना रहे। कैसे लिखो तनी कि वर्णा नाम अर्थ संघ नाम रस नाम छंद सामपि मंगला नाम चौकर तरो वंदे वारी विनायको ओम गजाननं भूतगणाधिसेवितं कपितजम्बू फल चारु भक्षणं उमासुतं शोक विनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजं। तो सुमिरन के धुन लागत है एगो गाना रहे कौन भैया के कि सड़िया जब हम पहिनी कैसे अरे सूते खातिर तोरा से भातार सड़िया जब हम पहिरी। ये हवे धुन चाचा यही के लेके चले के बाद तो कहता कि गौरी के लाला नावा गौरी सुमीरा नावा गौरी के लाला नावा गौरी सुमीरा नावा साभा बीचे होके खाड़ बाबा रउआ आइए नुजाई सेवा का करता वे पुकार बाबा रउआ आइए नुजाई करता पुकार बाबा जय हो चाचा लगा रही। बाबा रउआ आइए नुजाई और कहता भक्त कैसे कि सब देवतन में रहुरा अगुआ नई हो सब देवतन में कि सब देवतन में रहुआ अगुआ नई हो सब देवतन में हरता मंगल करता भगवान होई हो हरता मंगल करता भगवान हो सबव में आके लजिया बचाई सबव में आके लजिया बचाई बालका भइलु बालाचार बाबा रउआ आइए नुजाई सेवा का करता पुकार जाई सेवा का बाबा रउआ आइए नुजाई।
और लास्ट अंतरा लागता भक्त कहता बे कैसे तरौरा हथिया के मुँह पवनी मानुष के तन रहुआ हथिया के रौरा हथिया के मुँह पवनी मानुष के तन रहुआ मानुष के तन बुद्धि बोल के दाता होई गौरी नंदन बुद्धि बोल के नित्य सतीवरिया करे हाथ जोड़िया करे नित्य सतीवरिया करे हाथ जोड़िया नैया फसल मजधार बाबा रउआ